ऐसे बोलत हे, तो पंडवानी में जोड़े जा सकथे। तो वहाँ जो बीते हुए हमर शहीद लोग के, जो हमर देश के लिए जो मन काम करके निकल गए हे, ओला एक कहानी लिख के बता दिही, ओला हमर महाभारत में जोड़ के फिर हमन प्रस्तुत करथन। जी। ऐसे मोला काम मिले हवय। जैसे बात करबो, आप मन के कार्यक्रम कहीं भी जैसे होथे, तो सबसे ज़्यादा जैसे बात करबो, यादगार वो एक आध कार्यक्रम होही, कोई गांव दे हो, जो आज भी आप मन सुरता करत हो, तो एदे गांव में ऐसे टाइप के कार्यक्रम हो, ऐतिहासिक कुछ गांव जिक्र करना चाहो आप मन? मैं हा चक्रवाय में पहली कार्यक्रम दे हंव, जेन हा तोरा चक्रवाय कथे नांदघाट में। पानी भी गिरे अउ कार्यक्रम ल ओमन बंदे नहीं करे, पूरा 18 दिन सुनना है कहिके। त एक महीना कार्यक्रम दे हंव। अउ मोर साड़ी वाड़ी के बारे में पूछत रहे हो ना, ये कल्चर अभी के। मोर समय, वो समय ऐसे रहिस कि 18 दिन के मैं महाभारत गाए हंव, तेन में मात्र मोर